अगर आप चाहते हैं कि आरएस फिल्म्स कंपनी का ऑडियो वीडियो जल्द पहुंचे, तो आप चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। म्यूजिक बाय विशाल यादव। रही नैहर में हमहू त कैले पूजन, और जानी लजाई पूजन करी बंद। रही नैहर में हमहू त कैले पूजन, और जानी लजाई पूजन करी बंद। अब करब हम पूजन मेला चलिए सजन, मेलावे में होला भीड़ भारी के माई के चुनरी ले ले अइहो, बोलमुआ नजरिया न लागे। माई के चुनरी ले ले अइहो, बोलमुआ नजरिया न लागे। जाई बजरिया ये हो सवरिया, ले ले कलसा दियरिया, पूजन करब हमहू माई के। राजा जी घरे बोलाई के, माई के पड़े जब चरण रउआ हो जाई मगन, बैठवले रही अपना आगे के। माई के चुनरी ले ले अइहो, बोलमुआ नजरिया न लागे। के माई के चुनरी ले ले अइहो, बोलमुआ नजरिया न लागे। यमुन बेदरदी बाई है राजी, लेके जाई छोटू के हरियर चूड़िया ले ले आई। लाली चुनरी ना भुलाई, पूजा करब हर दिन दीपक हो जइहे मलिन। माई हरिहर रोग रोग भागे के। माई के चुनरी ले ले अइहो, बोलमुआ नजरिया न लागे। के माई के चुनरी ले ले अइहो, बोलमुआ नजरिया